बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। कवर स्टोरी में भलीकार ऐं इरफान महबूब। कवर स्टोरी में पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं। बलोचिस्तान में गुज़िरियल राति हिकिड़ो अफ़सोसनाक वाक़ियो पेश आयो ऐं इहो अफ़सोसनाक वाक़ियो जेको आहे कोइटिया खां लाहौर ताईं मुसाफ़िर बसूं जेके आहिनि उहे वञनि पियूं ऐं इन जे विच में ई बलोचिस्तान में ई ज़ोब जो इलाइक़ो आहे उते दहशतगर्दनि ॿिनि बसनि खे रोकियो ऐं ॿिन्ही बसनि मां सुञाणप कार्ड चेक करे हिकिड़ी बस मां 2 ऐं ॿी बस मां 7 माण्हुनि खे हेठि लाथो वियो ऐं बाद में उन्हनि खे क़तलु कयो वियो। बलोचिस्तान में अहिड़े क़िस्म जो वाक़ियो को पहिरियों भेरो कोन थियो आहे। इन खां पहिरियां बि कई भेरा अहिड़े क़िस्म जा वाक़िया पेश आया आहिनि। लेटेस्ट वाक़ियो ज़ोब खां पहिरियां जेकॾहिं पाण उनजो जाइज़ो वठूं त उहो ज़िले बारखान में पेश आयो हलंदड़ साल फेबरवरी में ई। उन में बि 7 माण्हुनि खे क़तलु कयो वियो हो ऐं जाफ़र एक्सप्रेस समेत मुख़्तलिफ़ जेके दहशतगर्दी जा वाक़िया आहिनि उहे आए ॾींहं पाण ॾिसूं पिया त ख़बरुनि जी ज़ीनत बणियल आहिनि। बलोचिस्तान काफ़ी वक़्त खां वठी दहशतगर्दी जी बाह में ॿरी रहियो आहे। इन मामले ते सदर मुमलिकत वज़ीर आज़म शहबाज शरीफ़, बलोचिस्तान जे वॾे वज़ीर घरू वज़ीर मोहसिन नक़वी साहब ऐं ॿिया जेके वज़ीर मुशीर आहिनि उन्हनि मज़म्मत कई आहे इन मामले जी ऐं इन वाक़े खे अफ़सोस जोॻो करार ॾिनो आहे। गॾोगॾु इहो बि ऐलान थियो आहे त बेगुनाह शहरनि जो जेको रत वहायो वियो आहे उनजो पलांद वरितो वेंदो। पर हीअ वाक़िया असुल में थियनि छो पिया, इन्हनि खे कीअं रोके सघिजे थो ऐं बलोचिस्तान में ॾहाकनि खां पाण ॾिसूं पिया जेका दहशतगर्दी आहे उनखे कीअं बुंझो अची सघे थो, कहिड़ा मामलात आहिनि जिन ते कमु करण जी ज़रूरत आहे। जावेद लांघा साहब सीनियर सहाफ़ी आहिनि, तज़िया निगार आहिनि, असांखे टेलीफोन लाइन ते जॉइन कयो अथनि। पाण इन मामले ते हुन सां ॻाल्हि ॿोल कंदासीं। जावेद साहब वॾी महिरबानी सर वक़्तु ॾियण जी। अॼु ही अफ़सोस जोॻो वाक़ियो पेश आयो आहे। 9 जेके मुसाफ़िर आहिनि उन्हनि खे क़तलु कयो वियो आहे ऐं ख़बरूं इहे बि आहिनि त इन्हनि जा पहिरियां सुञाणप कार्ड ॾिठा विया उन खां पोइ क़तलु कयो वियो आहे। हिकिड़ी बस मां 2 ॼणनि खे लाथो वियो, ॿी बस मां 7 ॼणनि खे लाथो वियो। हलंदड़ साल फेबरवरी में बि अहिड़ी क़िस्म जो वाक़ियो थियो हो। ग़ालिबन ज़िलो बारखान आहे शायदि बलोचिस्तान जो, जिते अहिड़े क़िस्म जो इंसिडेंट आयो ऐं उते बि 7 माण्हुनि खे क़तलु कयो वियो हो। इन समूरे मामले जे पुठियां कहिड़ा अंसर आहिनि ऐं ईअं सभु कुझु छो पियो थिए बलोचिस्तान में काफ़ी वक़्त खां वठी? महिरबानी। ॾिसो, बलोचिस्तान जो जेको मामिलो आहे जिन मां ख़बरूं जनरेट थियूं थियनि पियूं ऐं अहिड़ा वाक़िया जेके अफ़सोसनाक थियनि था पिया, ज़ाहिर आहे हिन जो हिकिड़ो टिगो पस मंज़र आहे। उन ते इख़्तिलाफ़ राय बि मौजूदु आहे। असांजी हुकूमतूं ऐं रियासतूं उनखे ॿी एंगल सां थियूं ॾिसनि ऐं बलूचिस्तान में जेकी ॿी जो ॿियो फ़रीक़ आहे उहे मुख़्तलिफ़ नमूने सां उनजी इंटरप्रिटेशन कनि था। पर मामिलो पुराणो ऐं क्रोनिक आहे ऐं ज़ाहिर आहे जेको मामिलो हल न थींदो आहे पोइ वाक़िअनि खे जनम ॾींदो आहे। अहिड़ा ई अफ़सोसनाक वाक़िया जेके उहे उन्हनि जनम वठंदा आहिनि। हीअ बलूचिस्तान जो जेको पश्तून बेल्ट आहे निस्बतन अॻु में काफ़ी पीसफुल सम्झो वेंदो, पर गुज़िरियल साल खां जेके हिन हाईवे ते पंजाब सां कनेक्टिविटी आहे, हाईवे आहे N25, उन ते इहे वाक़िया थियणु शुरू थिया आहिनि। ऐं हीअ जो काल राति वाक़ियो थियो आहे उहो बि एग्ज़ैक्टली सम्झो हिकिड़ो रिपीट आहे उन गुज़िरियल साल वारे वाक़िए जो। राराशम जो इलाइक़ो आहे, हीअ उनजे आस पास ई 2 ज़िला जिते मिलनि था, योब ऐं बारखान जी जेके सरहदूं आहिनि उते इहो वाक़ियो थियो आहे ऐं ॾाढो अफ़सोसनाक आहे। सरकारी तौर इनखे रिलेट कयो वियो आहे। जेको बलूचिस्तान हुकूमत तर्जुमान आहे उन चवण मुताबिक़ जेको हिंदुस्तान जी इंस्टिगेशन सां जेको बलूचिस्तान में या पाकिस्तान में कार्रवायूं आहिनि उहे तंज़ीमूं आहिनि। ॿिए पासे जेके पाबंदी कयल तंज़ीमूं आहिनि उन्हनि जो मुंहिंजा पंहिंजा जेके सोशल मीडिया ते या मुख़्तलिफ़ हैंडल आहिनि उन्हनि ज़िम्मेवारी लाइ इनजी क़बूल कई आहे। न सिर्फ़ु इहो पर उन राति बलूचिस्तान जा जेके घटि में घटि 2-3 टीवी आहिनि उन्हनि जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में शाहराऊं बंदि थियूं, उते बि पुरतशदुद वाक़िया थिया ऐं जेके लेवीज़ जा थाणा, कुझु बसूं ऐं जेके सरकारी गाॾियूं आहिनि उन्हनि खे बि कब्ज़े में वरितो वियो। हिकु अधु बैंक ते बि हमिलो थियो। त इहो वाक़ियो आइसोलेशन में न हो ऐं जेके कार्रवायूं हुनजो हिकिड़ो सेट हो। ज़ाहिर आहे जीअं तव्हां चयो इनजो हिकिड़ो ॾिघो पस मंज़र आहे, पर अञा ताईं बलूचिस्तान जे मामले में उहो रिज़ॉल्व थी न सघियो आहे। ऐं माज़ी में इहे तमामु घणी एफर्ट्स थियूं आहिनि। हीअ हुकूमतूं जॾहिं आयूं, वफ़ाक़ी हुकूमत, सूबाई हुकूमत ऐं सम्झो कि ॿई पार्टियूं जेके तजुर्बेगार माज़ी में एंगेज रहियूं आहिनि बलूचिस्तान जी हुकूमतुनि सां, माण्हुनि सां, उन्हनि जे अचण खां पोइ तब्दीली ईंदी। पर इहो जेको आहे कॉन्फ्लिक्ट ॾींहुं ब ॾींहुं वधंदो रहियो। तव्हांखे ख़बर आहे त जेको जाफ़र एक्सप्रेस जो वाक़ियो उहा बि हिकिड़ी पीक हुई इन सॼे जहिड़े जी कॉन्फ्लिक्ट जी। ऐं हीअ नंढड़ा नंढड़ा वक़्तनि जेके वाक़िया थियनि था हिन सां बलूचिस्तान जी मजबूरी जेका अमन अमान जी सूरत हाल आहे उन ते ज़ाहिर आहे हिकिड़ो सवालिया निशान
उभिरे थो ऐं बलूचिस्तान जी हुकूमत आहे उन्हनि जी जेके कमज़ोरियूं ॿिया जेके सियासी फॉल्ट लाइन्स आहिनि इवन वफ़ाक़ी हुकूमत जी जेका कमज़ोर पॉलिसियूं आहिनि उन्हनि जो बि रिफ्लेक्शन मिले थो छाकाणि जो मामिलो हल तरफ़ वञण बदिरां ॾींहं ब ॾींहं मुख़्तलिफ़ कारवाइनि जी सूरत में लॉ एंड ऑर्डर जी सूरत में ऐं अनरेस्ट जी सूरत में उहो ज़ाहिर थो थिए ऐं उहो बलूचिस्तान जी जेका मजमूई समाजी सूरत हाल आहे सियासी सूरत हाल आहे या माशी सूरत हाल आहे छाकाणि जो फ्रीक्वेंटली शाहरान जो बंदि थियणु ऐं माण्हुनि जो डिस्टर्ब थियणु उनजो जेको मैसेज वञे थो उहो मजमूई तौरु सूबे लाइ ऐं मुल्क लाइ जेको पॉज़िटिव न आहे। अच्छा जावेद साहब, जिते ही इंसिडेंट थियो आहे सरा ढाकई शायदि उन जेको नालो आहे, मुमकिन आहे मां सही सां प्रोनाउंस न करे सघंदो हुजां, इते आम तौर ते सर सिक्योरिटी सूरत हाल कीअं रहंदी आहे, छा ही हसास इलाइक़ो आहे ऐं माज़ी में अहिड़े क़िस्म जा जॾहिं वाक़िया थिया उन खां पोइ बलोचिस्तान जी सिक्योरिटी सूरत हाल में केतिरी अबतरी या केतिरी बहितरी आई? जी इहो पश्तून बेल्ट आहे बलूचिस्तान जो ऐं नेशनल हाईवे आहे जेको बलूचिस्तान जे रखणी जे इलाइक़े सां थींदो अॻिते डीजी खान सां कनेक्ट कंदो आहे बलूचिस्तान ऐं पंजाब खे कोए सुलेमान ऐं फोर्ट मंडरू क्रॉस करे इहो हाईवे ईंदो आहे। इन जो जेको आहे सरहद ढाकाई इलाइक़ो आहे पश्तून नालो आहे इहो हिकु नंढड़ो विलेज आहे उन सां मनसूब आहे ऐं इहो सॼी मॉनसून रेंज आहे तमामु घणी जेका आहे माज़ी में त आइडियल पीसफुल इलाइक़ो सम्झो वेंदो हुते घणो टूरिज़म हूंदो आहे माण्हुनि जो अचणु वञणु हूंदो आहे पर काफ़ी अर्से खां इहो शाहरा जेका डिस्टर्ब आहे डिप्लॉयमेंट सॼे बलूचिस्तान में प्रेज़ेंस आहे हिक खां वधीक जेके लॉ एनफोर्समेंट एजेंसीज़ आहिनि जंहिंमें AFC आहे लेवीज़ जेका मक़ामी आहे हाणे पुलिस आहे ऐं BC आहे तमामु घणा फोर्सिस आहिनि उनखां सवाइ ॿिया जेके इदारा आहिनि लॉ एनफोर्सिंग जेके मददगारी इदारा आहिनि उहे बि हुते मौजूदु आहिनि ऐं मूं तव्हांखे जीअं ॿुधायो त इहो माज़ी में हिन इलाइक़े जो वायलेंस ऐं तशदुद जे हवाले सां को ख़ासि रिकॉर्ड कोन्हे को पर हाणे गुज़िरियल साल खां हुते इहे कारवायूं जेके आहिनि रिपोर्ट थींदियूं आहिनि हा अॻु में तालिबान रिलेटेड जेको सॼो ज़मानो हो उन में तालिबान जूं मुख़्तलिफ़ किडनैपिंग जूं कारवायूं या सिक्योरिटी फोर्सिस सां कुझु टकरियूं ऐं हमला जेके आहिनि उहे रिपोर्ट थींदा रहिया पर इहो जेको बलोच जेको आहे कॉन्फ्लिक्ट आहे या सियासत आहे या इहो जेको फेज़ आहे टकराव जो इन सां रिलेटेड के बि वाक़िया इन इलाइक़े में अॻु में न थिया आहिनि ऐं हीउ हिकिड़ो ॿियो जेको आहे वॾो वाक़ियो रिपोर्ट थी हुते जेको थियो आहे गुज़िरियल ॾींहुं इन करे डिप्लॉयमेंट हुजण जे बावजूद बि इन इलाइक़े में इहे ॿ टे वाक़िया थिया आहिनि जिन जेको आहे हिन सॼे अमन अमान जी सूरत हाल ऐं बलूचिस्तान जी जेका मजमूई सूरत हाल आहे उनखे काफ़ी मुतासिर कयो। अच्छा जावेद साहब, शुरू में तव्हां बि ॿुधायो डिघो पस मंज़र आहे हिन मामले जो, हिकिड़ी शइ त वाज़े जेका नज़र अचे थी महसूसु थिए थी या उनखे नोट करे सघिजे थो त रियासत ऐं बलूचिस्तान जा जेके माण्हू आहिनि उन्हनि जे विच में एतमाद जो बहिरान आहे। पहिरियां त मूंखे मुंहिंजी दुरुस्तगी कजो त छा मुंहिंजो इहा ॻाल्हि सही आहे त वाक़ई बि एतमाद जो बहिरान आहे, जेकॾहिं आहे त उनखे ख़तमु कीअं करे सघिजे थो? ॾिसो इहो त ख़ालिस्तन पॉलिटिकल सुवाल आहे सॼी दुनिया में कॉन्फ्लिक्ट्स तज़ाद टकराव सोचनि जो मफ़ादनि जो सियासत जो इहे हूंदा आहिनि या बुनियादी रेस्पॉन्सिबिलिटी सेंट्रलाइज़ जेका अथॉरिटी आहे मुल्क जी यानी पाकिस्तान जो जेको पॉलिटिकल कंपोजिशन आहे उनमें फेडरेशन या वफ़ाक़ ऐं इस्लामाबाद असां सिंपलिकली चऊं त उनजो आम रोल आहे छाकाणि बलूचिस्तान मुख़्तलिफ़ हवालनि सां डिस्टर्ब सूबो रहियो आहे हिते सियासी मुआशी महरूम रहियूं आहिनि डेवलपमेंट कोन्हे का अंडर डेवलपमेंट आहे इंडस्ट्रियलाइज़ेशन आहे अनएम्प्लॉयमेंट आहे तमामु घणा सोशल इस्लामिक इशूज़ आहिनि बलूचिस्तान जा ऐं जेकॾहिं कॉन्फ्लिक्ट या इंसर्जेंसी जी ॻाल्हि कयूं त उहा बि कनि ई कान्हे का 5 अहिड़ा फेज़िस बलूचिस्तान में गुज़रिया आहिनि ऐं उन विच में ठापुर बि ईंदी रही आहे ऐं हिकिड़ो पेसिफाई जेको माहौल आहे उहो बि थींदो रहियो आहे जीअं पीपुल्स पार्टी जी 2008 वारी हुकूमत हुई उन कुझु रिफॉर्म्स कया जंहिंमें कुझु माशी रिफॉर्म्स आहे कुझु एम्प्लॉयमेंट जा इशू बलूचिस्तान जा एड्रेस थिया त निस्बतन असांखे उन दौर में बलूचिस्तान जी फिजिकल स्पेस जेका आहे हुकूमत खे उहा बि असांखे वधंदे नज़र आई ऐं जेको कॉन्फ्लिक्ट आहे उहो बि सबड्यू थियो। इहो फेज़ गुज़रण खां पोइ वरी जॾहिं पॉलिटिकल डिस्टर्बेंस थी त वरी असां ॾिठो त मामला जेके आहिनि ख़राब थिया आहिनि। इहे डिफरेंट फेज़िस आहिनि ऐं अल्टीमेट जेका रिस्पॉन्सिबिलिटी आहे उहा ज़ाहिर आहे फेडरेशन जी आहे इस्लामाबाद जी आहे छाकाणि जो बलूचिस्तान जी हुकूमतूं जेके आहिनि उहे मखलूत हुकूमतूं रहियूं आहिनि ऐं तमामु घणियूं कमज़ोर हुकूमतूं रहियूं आहिनि जेके पंहिंजे सिर एॾा वॾा जेके तारीख़ी मामला आहिनि जंहिंमें माशी इशूज़ जेके आहिनि उहे इन्वॉल्व हुजनि ऐं पॉलिटिकल फॉल्ट लाइन्स हुजनि उहे एड्रेस नथियूं करे सघनि। इन करे वफ़ाक़ जी जेका पॉलिसी आहे ज़ाहिर आहे हुनजी वीकनेस आहे जेका हिन मामले खे कंहिं मंतकी अंजाम ताईं नथी पहुचाए सघे
ऐं वरी वरी असांखे अहिड़े क़िस्म जा जेके मामला आहिनि उहे नज़र था अचनि पिया। अच्छा जावेद साहब, ही अॻु में बि जेके वाक़िया थिया उन में बि ॾिठोसीं त पहिरियां सुञाणप कार्ड चेक कयो पियो वञे, पोइ ॾिसी ऐं पोइ उनखे क़तलु कयो पियो वञे। अॼु राति जेको इंसिडेंट थियो आहे उन में बि इहा शइ ॾिसूं था, त पोइ हिन मामले खे लसानी या वरी नस्ली बुनियाद सां ॻंढणु दुरुस्त हूंदो? ॾिसो न, हाणे दुनिया में जेके झगड़ा या तज़ाद जंगू थींदा आहिनि उन में हमेशह जेके विक्टम हूंदा आहिनि उहे कमज़ोर माण्हू हूंदा आहिनि जेके जंगुनि जो डायरेक्टली न हिसो आहिनि, न उन्हनि जो इन जहिड़े में कोई इंट्रस्ट हूंदो आहे। ही जेके हमेशह वाक़िअनि में जेके माण्हू शहीद था थियनि, मारजनि था, इहे आम माण्हू आहिनि जेके मुसाफ़िरियूं कंदा था रहनि, नंढड़ा नंढड़ा कमु कंदा आहिनि, नंढियूं नौकरियूं ऐं मज़दूरियूं कंदड़ माण्हू आहिनि जेके ॿिन्ही सूबनि में ईंदा वेंदा रहनि था। हिकु रिवायत रही आहे। बलूचिस्तान जे कॉन्फ्लिक्ट में तमामु घणा अहिड़ा माण्हू जेके जंहिंजो कॉन्फ्लिक्ट सां हिसो न आहे, उनजो हथु न आहे ऐं उन्हनि जो कहिड़े बि तरीक़े सां हुन कॉन्फ्लिक्ट जे झगड़े ते असरअंदाज़ न थींदड़ आहिनि, पर उहे विक्टम था थियनि। ज़ाहिर आहे इहो अनफॉर्चुनेट आहे, पर इहो जेको आहे हिकिड़ो पासो आहे उन सॼी सूरत हाल जो। ऐं पाकिस्तान में जेके पॉलिटिकल सूबनि जा महरूम मामला रहिया आहिनि उन जा तमामु घणा जेके आहिनि पासा रहिया आहिनि, उहे मजबूरी तौरु हिकिड़ी जेका कंप्लीट पिक्चर आहे उहा ॾाढी ॾुखोईंदड़ बि आहे ऐं ॾाढी गंभीर बि आहे, जेका हल न थी सघी आहे हींअर ताईं। इन करे ज़ाहिर आहे झगड़े में जॾहिं ताक़त जो इस्तेमालु थो थिए ॿिन्ही पासे ॾांहुं, त उन में अहिड़े क़िस्म जा जेके माण्हू आहिनि उहे एतिराज़ रिपोर्ट मुतासिर था थियनि पिया ऐं उनखे कहिड़े बि नमूने सां जस्टिफाए नथो करे सघे, छाकाणि जो मासूम माण्हू जो मारजण जेको आहे कंहिं बि क़िस्म सां उनजो इन झगड़े ऐं तज़ाद जे हल में को बि मुंहिंजे ख़्याल में उनजो को हिसो या असरु नथो थी सघे। तव्हां ॿुधायो त बलूचिस्तान में, पंजाब में या जेके बि असांजा चारई सूबा आहिनि, हिक ॿिए जा माण्हू अचनि था, कमकार कनि था, त हाणे बलूचिस्तान में गैर मक़ामी माण्हू जेके मुख़्तलिफ़ कमेकारे अचनि था, वापार कनि था, कमकार कनि था, नौकरी कनि था, उन्हनि जी हिफ़ाज़त जे लाइ कहिड़ा उपाउ वरिता पिया वञनि? छो जो अहिड़े क़िस्म जा जॾहिं वाक़िया थियनि था त इनसिक्योरिटी उन्हनि माण्हुनि में त तमामु घणी वधी वञे थी। ॾिसो, सिक्योरिटी जो जेको एपरेटस आहे बलूचिस्तान में उहो गुज़िरियल कई सालनि खां जेको आहे उहो इंटैक्ट आहे ऐं इन प्लेस आहे, उहो कमु कंदो रहियो आहे। ईअं न आहे त बलूचिस्तान में को सिक्योरिटी घटिजे थी तॾहिं इहे वाक़िया था थियनि। बलूचिस्तान में हिकिड़ी कंप्रीहेंसिव डिप्लॉयमेंट आहे जंहिं ते बलूचिस्तान जी जेका सूबाई सरकार आहे उहो तमामु घणो ख़र्च बि करे थी, पंहिंजा रिसोर्सिस वफ़ाक़ बि ॾिए थो ऐं तव्हां हिकु स्मार्ट नंबर ऑफ जेको डिप्लॉयमेंट आहे उहो हर वक़्तु मौजूदु आहे। पर हीअ जेके वाक़िया आहिनि, जीअं तव्हां जंग जी नोयत जॾहिं डिफाइन कंदो तव्हांखे लॻंदो हिकिड़ी अर्बन वारफेयर ऐं गोरिला वारफेयर वारा टैक्टिक्स आहिनि जंहिंमें जेके अचनि था कार्रवाई कंदड़ उहे तमामु घणा मोटिवेटेड आहिनि, डेडिकेटेड आहिनि ऐं हाणे त काफ़ी हुनजो जेको सुसाइडल मूड या एपरेटस आहे उहो साम्हूं आयो आहे। इन करे उहो झगड़े लाइ तयारु था रहनि पिया, मरण माराइण वारे। अहिड़ी सूरत हाल में सिक्योरिटी जो जेको आइडल निज़ाम आहे उहो बि नतीजा नथो ॾेई सघे ऐं इहे वाक़िया थी वञनि था। थोरे जो हुन खां पोइ काफ़ी कार्रवाई थी थियनि ऐं जवाबी कार्रवाई थिए थी, पर सिक्योरिटी हूंदे ई इहे मामला, छाकाणि रुॻो सिक्योरिटी आइसोलेशन में सिक्योरिटी इशू बलूचिस्तान जो न आहे। तव्हांखे अॻे इहो सोशो पॉलिटिकल ऐं इकनॉमिक इशू आहे, हिन जे पुठियां हिकिड़ी वॾी फिटी हिस्ट्री आहे, पॉलिटिक्स आहे, उहा अनफॉर्चुनेटली एड्रेस उन लेवल ते नथी थिए ऐं हींअर ताईं जेको सिक्योरिटी लेंस आहे या सिक्योरिटी पर्सपेक्टिव आहे उहो बलूचिस्तान में हावी थो नज़र अचे। इन करे असांखे ॿिन्ही पासे ते वायलेंस थी नज़र थो अचे पियो, वायलेंस ऐं काउंटर वायलेंस। पॉलिटिकल डायलॉग, पॉलिटिकल ॻाल्हि ॿोल या जेको सियासी रस्तो पार्लियामेंट कढंदी आहे, सियासी पार्टियूं कढंदियूं, उहो असांखे बिल्कुलु पस मंज़र में थींदे नज़र थो अचे पियो ऐं फ़िलहालु कमिंग जेको नियर फ्यूचर में उनजा इम्कान तमामु घणा मुबाहम, छाकाणि इस्लामाबाद जी जेका पॉलिसी आहे उहा सख़्तगीर आहे ऐं ॿिए पासे ॾांहुं जेके फोर्सिस बरतर बेकार आहिनि उन्हनि जी बि पॉलिसी असांखे उहा हार्ड लाइन नज़र थी अचे पई ऐं सॉफ्ट लाइन वारा, नेगोशिएट करण वारा, डायलॉग करण वारा फोर्सिस जेके आहिनि हींअर बलूचिस्तान में ॿिन्ही पासे जेके आहिनि उहे नाम एग्ज़िस्ट कनि। सही। अच्छा जावेद साहब, फ़ौजी ऑपरेशन जो बि ॻाल्हियूं थियूं, मुखालफ़त बि थी उन्हनि जी, माज़ी में फ़ौजी ऑपरेशन थिया बि आहिनि बलूचिस्तान में ऐं हाणे तव्हां ॿुधायो जेके करंट पॉलिसीज़ आहिनि, डेडलॉक आहे ॿई पासे डायलॉग्स जे हवाले सां, तव्हांजी नज़र में बलूचिस्तान जे मसइले जो हल छा आहे? कीअं इन मामले खे हल करे सघे थो? बलूचिस्तान में जेके बि लिखंदड़ पढ़ंदड़ सेनर एलिमेंट आहिनि, पॉलिटिकल पार्टीज़ आहिनि, जेको डेमोक्रेसी में, पार्लियामेंट डेमोक्रेसी में इतबार कंदड़ माण्हू आहिनि, उन्हनि जो तमामु हिकु वॾो नंबर जेको आहे उहो
हमेशह इन ॻाल्हि खे एडवोकेसी कंदो रहियो आहे। बलूचिस्तानी पार्लियामेंट नेशनलिस्ट पार्टी, नेशनल पार्टी, BNP, इवन उन्हनि जी सॼी जमहूरी वतन पार्टी ऐं ॿियूं अहिड़ियूं जेके पार्टियूं पश्तूनख्वा, उहे ख़ुदि डायलॉग, इंक्लूसिवनेस ऐं सूबाई ख़ुदमुख्तियारी ऐं अख़्तियारनि जा मामला जेके आहिनि उन्हनि ते हमेशह ॻाल्हाईंदियूं रहियूं आहिनि, इंगेज रहियूं आहिनि। वफ़ाक़ी हुकूमतुनि, पीपल्स पार्टी, मुस्लिम लीग नवाज़, इवन PTI उन्हनि जो हिसो रहियो आहिनि, उन सां गॾु इंतज़ार में रहियूं। इहो सिलसिलो बि डायलॉग जो हलंदो रहियो आहे। पर मामला हाणे शायदि हिन खां घणो जेको चढ़ी विया आहिनि। हालांकि अरिड़हीं तरमीम NSC वारा जेका खोड़ सारियूं रिफॉर्म्स कयूं आहिनि, पर उन बावजूदि बलूचिस्तान जो जेको मामिलो आहे उते उहा सेटिस्फेक्शन ऐं इत्मीनान नज़र नथो अचे। हू जीअं पहिरियां बि अर्ज़ु कयो त अपर हैंड ऐं ताक़त ऐं अख़्तियारात जेके आहिनि उहे वफ़ाक़ी हुकूमत, वफ़ाक़ी इदारनि वटि आहिनि। इन करे जेको पहिरियों आइस ब्रेकिंग क़दम हूंदो उहो उन्हनि ई जेको आहे अख़्तियारनि खे, इदारनि खे, असेंबली खे, फेडरल गवर्नमेंट खे खणणो पवंदो, तॾहिं ई आइस ब्रेक थींदी। ऐं जॾहिं फेडरेशन इहो रियलाइज़ कंदी त फोर्स बदिरां माण्हुनि खे इंगेज कबो। ऐं इन में हिकिड़ी शइ मां एक्ट कंदो हलां त जेका गुज़िरियल इलेक्शन्स आहिनि या जेको तरीक़ेकार आहे जी उन बलूचिस्तान जे केस खे वधीक ख़राबु कयो आहे। छाकाणि जो आम तासुर इहो आहे त जेके असेंबलियूं आहिनि उनमें नुमाइंदा हुकूमतूं न आहिनि, उहे माण्हुनि जे वोट सां न आहियूं न आहियूं, पर हिकिड़ी पसंदि ऐं नापसंदि जे ऐं ज़रूरत इंजीनियरिंग जे तहत आहियूं। इहो तासुर हाणे गहरो थींदो थो वञे ऐं हुकूमतुनि जी जेका नाकामी आहे फेडरल ऐं सूबाई हुकूमत जी, उहा बि तासुर खे वधीक गहरो जेके सिंधी हुकूमतूं आहिनि उहे तक विञाए वेठियूं आहिनि। ऐं सिक्योरिटी जेके इदारा आहिनि उहे पंहिंजी सोच ऐं पंहिंजे हिकमत अमली तहत बलूचिस्तान खे डील था कनि ऐं जंहिंजे नतीजे में का बि ब्रेक थ्रू असांखे हींअर ताईं सियासी माहौल नज़र न आई। ठीकु, जावेद लांघा साहब, अव्हांजी वॾी महिरबानी, अव्हां असांखे वक़्तु ॾिनो। नाज़रीन, ब्रेक वठूं था कवर स्टोरी में, ऐं पाण जॾहिं वापसि ईंदासीं त पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं लियारी जे इलाइक़े बगदादी में हिकु हफ़्तो पहिरियों जेका इमारत किरी हुई ऐं उन इमारत खां पोइ कहिड़ी अॻिभराई थी, कहिड़ी डेवलपमेंट थी, ऐं कराचीअ में ॿियूं जेके ज़बून हाल ऐं ख़तरनाक इमारतूं करार ॾिनल आहिनि उन जे बारे में सिंध हुकूमत वटि कहिड़ो प्लान आहे ऐं कहिड़ी मनसूबाबंदी थिए पई। ब्रेक वठूं था, ब्रेक खां पोइ ॿीहर हाज़िर थियूं था। हेलो